इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. Rahul 10 दिन अस्पताल म गुजारे के बाद सकुशल पहुंचिस पिहरी। राहुल के घर वापसी से पूरा गांव म देखे ल मिलिस खुशी के माहौल। राहुल के स्वागत करत बैंड बाजा के संग निकाले गइस जुलूस। घर पहुंचे म घर वाला मन आरती उतार करिन जोरदार स्वागत। सोशल मीडिया म ठग मन महासमुंद जिला के कलेक्टर के नाम म ठगी करे के करिन कोशिश। कलेक्टर नीलेश क्षीरसागर के नाम से एक व्हाट्सएप प्रोफाइल बना के रुपया के करे गइस मांग। कलेक्टर एकर से सावधान रहत शिकायत करे के कहिस बात। कोरिया भरतपुर विकासखंड के कमरजी प्राथमिक शाला स्कूल के व्यवस्था के खुलिस पोल। स्कूल के मासूम छात्र मन से करवाए गइस नाली के सफाई। नाली सफाई के वीडियो सोशल मीडिया म होइस वायरल। जांजगीर चांपा जिला के बिर्रा थाना क्षेत्र म एक युवती के कर दिए गइस निर्मम हत्या। आरोपी मन पहिली तो मार दिहिस, फेर पॉलीथीन ले बांध के शव ल तालाब म फेंकिस। नहाए गए लोगन के पड़िस नजर। खबर लगत पुलिस के टीम मौका म पहुंच शव ल तालाब ले निकालिस बाहिर। जांच जारी। बेमेतरा जिला म कांग्रेस के नव संकल्प शिविर म हुड़दंग करइया विधायक प्रतिनिधि, एल्डरमैन सहित चार ल पार्टी ह 6 साल बर देखाइस बाहिर के रास्ता। ये संबंध म जिला कांग्रेस कमेटी ह आदेश करिस जारी। अंतागढ़ से नारायणपुर तक सड़क चौड़ीकरण अउ माइंस म चलइया भारी ट्रक ऊपर रोक लगाए के मांग ल लेके ग्रामीण मन के प्रदर्शन हे जारी। एही बीच प्रदर्शनकारी मन ल समझाए पहुंचे एसडीएम केएस पैकरा अउ पूर्व विधायक भोजराज नाग के बीच जमके होइस तू-तू मैं-मैं। आगामी मानसून सत्र ल लेके पूर्व मंत्री अउ विधायक बृजमोहन अग्रवाल ह कृषि मंत्री रविंद्र चौबे ल दिहिस चैलेंज। चैलेंज देवत कहिस के यदि हे दम त मानसून सत्र ल कम से कम 15 दिन के दिखाए करके। कहिस डर म बीच म ही सत्र ल कर देथे समाप्त। सूरजपुर के चंदोरा थाना क्षेत्र के सेमई गांव म जमीन विवाद के चलत दिन दहाड़े धारदार हथियार से भाजपा नेता प्रतापपुर भाजपा मंडल के उपाध्यक्ष हृदल राजवाड़े के हत्या। पुलिस ह एक आरोपी ल करिस गिरफ्तार, बाकी के तलाश जारी। अउ समय म वेतन अउ साप्ताहिक छुट्टी नइ मिले ले राजधानी के डीकेएस अस्पताल के सुरक्षा कर्मी मन गइन हड़ताल म। कहिन, जब तक उमन के समस्या के नइ होही समाधान, तब तक जारी रही विरोध।